जो माने पदक्षेप नियंती कथा कहती सत कथा को प्रकाश करती प्रभु जहाँ कही देइचंती ताहाको जतबेले उद्गार कर दियंती आ समान को लोक मान को प्रलाप परि लागे एठी शिष्य मान को लागिला प्रलाप को मानकर कथा जतबेले मगदलीन मरियम जोहाना आउ प्रभु यीशु को संगे रे थिबा अन्य स्त्री लोक माने जतबेले ए कथा को प्रभु यीशु कबर नाहंती ए कथा को जतबेले कहिले 11 पद देखुछु सेमान को निकट रे ताहा प्रलाप परि लागिला आउ सेमाने सेमान को कोन कले अविश्वास कले प्रलाप अविश्वास ना हे नथिबो किंतु जाई देखिबा कोन हेइची कोन ना हेइची कहिबा आगु टिके दौड़ी जिबार कथा तला किंतु एमाने अविश्वास कले जाहो भीतर उठी दौड़ी आउ से जाई देखुचंती ए स्त्री लोक माने जहाकर कथा हमको प्रलाप परि लागुथुला से जहा कहउथले ठीक कहउथले काई शरीर तो नाही सब तो समाधि मध्य रे नाही ए कथा को भीतर देखिले आ देखु देखु से फेरी आसुचंती आ सेही दिन एई शिष्य मान को मध्यरु दुई जन इमायु ग्राम को जाउछन दुई जन एका संगे आ ए जो घटना स्त्री लोक माने कहिले आसी कि से मान को तांको प्रलाप परि लागिला अविश्वास लागिला आ भीतर दौड़ी जाई देखुचंती जहा कहिले ताहा ठीक ए कथा को आलोचना करू करू से माने पथ मध्य रे चालीछन पथ मध्य रे चालीछन आ से माने जते बेले कथा वार्ता करथुले 14 पद रे आ चालुथुले जाउथुले एते बड़ 4 कोस लेखा जाउछ बहुत बार जीवा को अछि से चाली जंती आउ से माने कथा वार्ता करचंती पुनी परस्पर दुई जन कोन करचंती पढा पदटी से दिन समान को मध्य दुई जन 15 पद से माने कथा वार्ता बादन बाद करूथबा समय यीशु आपे समान को निकट को आसी समान को संगे संगे गमन करियो लागले बस आजिर शीर्षक वार्तालाप ओ बादानुवाद रे प्रभुंकर उपस्थित वार्तालाप बादानुवाद ए जगतर कथा कहउथिबा बादानुवाद करथबा सेठी प्रभु आसीबि ना यीशुଙ୍କ संपर्क रे जदि आपण एवं मु कथावार्ता करथबा बादानुवाद करथबा तेबे सेठी प्रभु उपस्थित थांती सेठी पई माथ्यू पुस्तक रे कुहा गला जोठी मो नाम रे माथ्यू 18:19 पद कोन लिखा जाउची पुनश्च मैं तुमको सत्य कहूछि पृथ्वी रे तुम मान को मध्य दुई जन जे कोनोसी विषय एकमना होई जहा किछि मागिबे ताहा हमर सर्वस्व पिता को कर्तृत्व समान करते मो नाम रे एकत्र रही दुई जन एक मन रे जहा किछि मागिबे ताहा ए पृथ्वी रे घटिबो ताहा ए पृथ्वी रे घटिबो प्रभु यीशु कहे एमाने दुई जन जाउछन वार्तालाप करछन्ते बादानुवाद करछन्ते आ प्रभु सेठी उपस्थित प्रभुଙ୍କର ବାକ୍ୟ ଏପଟ ସେପଟ ହବନି ଆଜ୍ଞା ସେଥିପାଇଁ ମାଥ୍ୟୁ ତାର 18-19 ପଦରେ ଆମେ ଦେଖିଲୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ନିଜେ କହିଲେ ମୋ ନାମରେ ଯୋଉମାନେ ପୃଥିବୀରେ ତୁମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଦୁଇ ଜଣ ଯେ କୌଣସି ବିଷୟରେ एकमना होई जहा किछि मागिबे ताहा मोहर स्वर्गस्थ पितांक कर्तृक समान को प्रति घटिबो अर्थात स्वर्गस्थ पितांक अधीन रे ताहा अछि आउ तांको प्रति घटिबो एकमन
ଆଉ ଏ ସବୁ ଘଟିବା ପାଇଁ ଆମକୁ କ'ଣ କରିବାକୁ ହବ? ପ୍ରଥମ ଯୋହନ ତାର 3 ପର୍ବ 22 ପଦକ ଏକ ମନେ ହୋଇ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ବାର୍ତ୍ତାଳାପ କରିବା, ବାଦାନୁବାଦ କରିବା। ଆଉ ମାଥ୍ୟୁ 18 ପର୍ବ 19 ପଦ ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ ଆମେ ଯାହା ବାଦାନୁବାଦ କରୁଛୁ, ବାର୍ତ୍ତାଳାପ କରୁଛୁ, ପ୍ରଭୁ ତାହା ଶୁଣିବେ, ଆସିବେ, ସାଥିରେ ରହିବେ ଆଉ ଆମକୁ ବୁଝେଇ ଦେବେ। ଏ ସବୁ ଘଟଣା ହବା ପାଇଁ ହଁ କ'ଣ ଲେଖା ଯାଇଛି? ପୁଣି ଆମେ ମାନେ ଯାହା ଯାହା ମାଗୁ ସେ ସବୁ ତାହାଙ୍କଠାରୁ ପାଇଥାଉ, ସେ ସବୁ ତାହାଙ୍କ ଠାରୁ ପାଇଥାଉ, କାରଣ ଆମେ ମାନେ ତାହାଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଳନ କରୁ। ଆଜ୍ଞା ପାଳନ କରିବାକୁ। ଯଦି ଆପଣ ଏବଂ ମୁଁ ଏକମନା ହୋଇ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରି ଯଦି ମାଗିବୁ ପାଇବୁ, ନଚେତ ମିଳିବ। ତାହା ହିଁ ପିତାଙ୍କ କର୍ତ୍ତବ୍ୟ, ନଚେତ ମିଳିବ ନ୍ୟାୟ। ଅନେକ ଲୋକ ଅନେକ ଆଶା କରି ସେମାନେ ବିଫଳ ହୋଇଛନ୍ତି, ଶେଷରେ ପ୍ରଭୁକୁ ଛାଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଛଡ଼ା ହେଇ ବୁଲୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣ ଯଦି ଭରସା କରି ସବୁ ସେ କରିପାରନ୍ତି, ଆମର ପ୍ରଭୁ ସବୁ କରିପାରନ୍ତି। ଭରସା ରଖି ଯଦି ଆମେ ପଦକ୍ଷେପ ନେବୁ, ବାର୍ତ୍ତାଳାପ କରିବୁ, ବାଦାନୁବାଦ ହବ, ତେବେ ପ୍ରଭୁ ଉପସ୍ଥିତ ରହିବେ। ଆଉ ଆମେ ଦେଖୁଛୁ ସେ ଲୁକ ପୁସ୍ତକରେ, ଆଉ ସେ ଉପସ୍ଥିତ ହେଲେ ଯୀଶୁ ଆପେ ସେମାନଙ୍କ ନିକଟକୁ ଆସି ସେମାନଙ୍କ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଗମନ କରିବାକୁ ଲାଗିଲେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କୁ ଆପଣ ସାଥିରେ ନେଇ ଚାଲିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି? ତେବେ ଆପଣ ତାଙ୍କ ନାମରେ କେବଳ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତୁ। ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ଯୋଉ ହେଲା, ଅଭିଯୋଗ ପ୍ରତି ଅଭିଯୋଗ ନ କରି, ପ୍ରଳାପ ନ କରି, ଆପଣ ଏବଂ ମୁଁ ଆସୁ ପଦକ୍ଷେପ ନେବା, ଆଉ ସେଠାରେ ପ୍ରଭୁ ଉପସ୍ଥିତ ରହେ। ବାଦାନୁବାଦ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବାଦାନୁବାଦ ଚାଲିଛି ତାଙ୍କର। ନାଇଁ ଏମିତି ତ ହେଇନଥିବ ବାକ୍ୟରେ, ହୁଏତ ସେମାନେ ଏ ପ୍ରକାର ଚିନ୍ତା କରୁଥିବେ, ନା ବାକ୍ୟରେ ତ ଏମିତି ଲେଖା ହେଇନି, ଏ ପ୍ରକାର ହବ ବୋଲି। এই ଯୋଉ କଥାବାର୍ତ୍ତା ବାଦାନୁବାଦ, ଏହା ପ୍ରଭୁ ଶୁଣନ୍ତି ଏବଂ ପାଖକୁ ପଳେଇ ଆସନ୍ତି। ଆମକୁ ଏଇ ମନ ଧରିବାକୁ ହବ ଯେ ଆମର ପ୍ରଭୁ ସବୁ କରିପାରନ୍ତି। ଆଇବ ବୋଲି ଜଣେ ଧାର୍ମିକ ଲୋକ ଥିଲେ, ତାଙ୍କର ବହୁତ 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 ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଥିଲା। ସେ ସମୟରେ ସେ ସିଦ୍ଧ ଥିଲେ, ସରଳ ଥିଲେ, ପରମେଶ୍ୱର ଭୟକାରୀ ଥିଲେ, ଆଉ କୁକ୍ରିୟା ତ୍ୟାଗୀ ମଧ୍ୟ ଥିଲେ। 7ଟି ପୁଅ ଥିଲେ ତାଙ୍କର, 3ଟି କନ୍ୟା ଥିଲେ, 7,000 ମେଷ ଥିଲେ, 3,000 ଉଷ୍ଟ୍ର, 500 ବଳଦ, ଅତି ବଡ଼ ପରିବାର। ପୂର୍ବ ଦେଶର ସମସ୍ତ ଲୋକଙ୍କ ଅପେକ୍ଷା ମହାନ ହୋଇଥିଲେ। କିନ୍ତୁ କାଳକ୍ରମେ ଶୈତାନ ଏବଂ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାଦାନୁବାଦ କଥାବାର୍ତ୍ତାରେ ଆଇବ ଏ ଧାର୍ମିକ ଲୋକ, ସିଦ୍ଧ ଲୋକ, ଇଏ ବଳି ପଡ଼ିବ। ଆଉ ପ୍ରଭୁ ତାଙ୍କ ସପକ୍ଷରେ ବାହାରିଲେ। ପ୍ରଭୁ ତାଙ୍କ ସପକ୍ଷରେ ବାହାରି ଶୈତାନକୁ କହିଲେ, କ'ଣ କହିଲେ? 7 ପଦ। ଏଥିରେ ସଦାପ୍ରଭୁ ଶୈତାନକୁ କହିଲେ, ତୁମେ କେଉଁଠୁ ଆସିଲ? ଶୈତାନ କହୁଛି ତାଙ୍କୁ, ଶୈତାନ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଉତ୍ତର କରି କହିଲା, ପୃଥିବୀରେ ଏଣେ ତେଣେ ଭ୍ରମଣ, ତହିଁ ମଧ୍ୟରେ ଗମନାଗମନ କରି ଆସିବ। ଶୈତାନ ଚାରିଆଡ଼େ ବୁଲି ପାରିବ, ଏଣେ ତେଣେ ଗମନାଗମନ କରି ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିଛି। ଆମର ପ୍ରଭୁ ସର୍ବଜ୍ଞାତା, ସବୁ ଜାଣିପାରନ୍ତି। ଆଉ ସିଏ ଶୈତାନକୁ ପଚାରୁଛନ୍ତି, ତା ପର ପଦଟା କ'ଣ ପଚାରୁଛନ୍ତି? ଆଇବ ପ୍ରତି ମନ ଦେଇଛୁ କି ରେ ଶୈତାନ? ତାକୁ ଟିକେ ଖିଲବିଲ କରିବାକୁ, ତାକୁ ଟିକେ ଛିନଛତର କରିବାକୁ, ତାକୁ ଟିକେ କଷ୍ଟ ଦେବାକୁ ମନ ଦେଇଛୁ କି ରେ? ପ୍ରଭୁ ଶୈତାନକୁ ପଚାରୁଛନ୍ତି। କାରଣ ଆମର ପ୍ରଭୁ, ଯୋଉମାନେ ସତ୍ୟରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କରନ୍ତି, ତାଙ୍କର
जो माने असत्य रे शैतान मार्ग भी चलती ताकर कथा भी सुनि दियो कारण से समस्त प्रभु किंतु शेष परिणाम जो माने शैतान दल रे थिबे ताकर भयंकर हे जाय आ प्रभु दल रे जो माने थिबे ताकर कथा जे प्रभु सुनती सेटा आशीर्वाद जनक हे जाय एति कि फरक सेति पई से शैतान को पचारले आंभ दास आईब प्रति मन दे चुकी केवल सेति कि नै तापर से सपक्षवादी होई आईब प्रति कहउचंती कारण ताहार समान सिद्ध सरल परमेश्वर भयकारी ओ कुक्रिया त्यागी लोक पृथ्वी रे केही नै पृथ्वी रे जो दुई जन जदि यीशुଙ୍କ नाम रे एकमना होई मागिबे माथ्यू 18:19 आमे देखिलु ताहा सफल हो आ ए पृथ्वी रे ए प्रकार सिद्ध सरल होई प्रभुଙ୍କ निकट रे मागिबा दरकार प्रार्थना करिबा दरकार पदक्षेप नबा दरकार एक मन दुईटी मन हो एक चिंता कष्ट हो क्षति हो आउ ए कथा जते बेले कहि देले शैतान सदा प्रभु को उत्तर कहिला न पद आइबो कोन अकारण परमेश्वर को भय करूचे तुम्बे कोन ता चतुर्दिग रे पुनी तार गृह तार सर्वस्वर चतुर्दिग रे बाड़ देना तुम्हें ताकू कोन रक्षा करिना आमे जेमिति बाड़ देइछु पाचेरी घेरिछु तुम्हें तार चारि पाखरे बाड़ देइछो सेथि पई मु प्रवेश करि ताको आक्रमण करि पारु नाही के कहूची शैतान कहूची मु बहुत बार आक्रमण करबा को चाहिलिनी ताको परीक्षा करबा पई किंतु तुमे बाड़ देइछो तुम बाड़ को के देई बोले बापा जिसुंकर बाड़ को ए शैतान देई पारिबनी मु बाड़ तुमे बाड़ देइछो आउ तुमे कोन करिछो देखा जाउची तापरे तार हस्तकृत कार्य रे आशीर्वाद देइछो देश रे तार संपत्ति वृद्धि पाउची संपत्ति वृद्धि पाइले लोक माने ईर्षा करନ୍ତି आ संपत्ति वृद्धि पाइबा एटा प्रभुଙ୍କର आशीष ईर्षा करନ୍ତି कळे कळे कौशले आक्रमण करबा को चेष्टा करନ୍ତି अन्य मानक निकट रे कुशारटना करନ୍ତି अनेक कथा कहନ୍ତି संपत्ति बढ़िले किंतु आईबंक परि सिद्ध सरल होई संपत्ति बढ़ांतु शैतान आपनक विपक्ष रे लागू प्रभुଙ୍କ साथ रे टकरा टकरी हे जाऊ शैतान आ टकरा टकरी हला परे प्रभु एवं तार एक प्रकार कथावार्ता हवा आ प्रभु आपनक सपक्ष रे मो सपक्ष रे शैतान को कहंतु देले शैतान कोन करियो जानि तो खिनबिन करियो गोटे परे गोटे नष्ट हे चलियो सेतिकी को आपन को सहीबा को अछि कारण शैतान कहउछि 2 पर्व 5 पद रे ईश्वर को तुम्बे एबे हस्त बढ़ाई तार अस्थिय मांस स्पर्श कर तोइले से तुम्भ मुख आगरे तुम्भको परित्याग करिवो ए कथा काहे कहिला 2 पर्व तार जदि 2 पद देखिबो प्रभु शैतान को कहउचंती तुम्बे केउठु आसिलो से कहिला भ्रमण करी आसिली मन देइछो कि 3 पद कारण ताहार समान सिद्ध सरल परमेश्वर भयकारी प्रक्रिया ताकि लोक पृथ्वी रे केही नै पुनी अकारण रे ताको नाश करिबा पई तुम्बे ताहा विरुद्ध रे हमको प्रवर्ताइले से आपना सरलता को दृढ़ करी धरि रहिछि कारण सेते बेल को शैतान ताको छिनभिन कर देछि 13 पद रे 1 पर्व 13 पद रे भजन पान करथिला बेले आइबो निकट को दूत आसी कहले तुमर बलद माने और गर्दभी माने चलुथिले से माने आक्रमण कले सिपाही माने आ तांको नै गले बद्ध कले मेषबल मध्ये से प्रकार हला 16 पद आ 17 पद रे उष्ट्रपल से प्रकार हला 18 पद रे आ कहिला तुम पुओ झियो गुडा मध्ये 7 पुओ 3 पुओ 7 पुओ 3 झियो से माने मध्ये मरि गले 19 पद रे आ सेते बेला आइबो
कौन कहूँ मार गर्भर उल्लंघ हो आसी उल्लंघ हो को फेरी जीवी सदाप्रभु देवे सदाप्रभु नहीं अच्छा सदाप्रभु नाम धन्य हो ए कथा कहवा पर शैतान तांको आहुरी प्रवर्तौची प्रभु को आ कहूची चर्म निमंते चर्म अपना प्राण निमंते मनुष्य सर्वस्व देव तुम्हें तार हस्त बढ़ाई तुम्हें एवं हस्त बढ़ाई तार अस्थि और मांस स्पर्श कर तुम मुख आगे से तुमको परित्याग करिवो आ सेठु प्रभु कहउचंती ए बादानुवाद पढ़ी दियो 6 पद सदा प्रभु शैतान को कहिले कोन कहिले देखो से तुम्हारा हस्तगत हां प्रभु का को मारती ना से तुम्हारा हस्तगत मु तो कथा अनुसार हस्त उठेगी आउ शत्रु को आज्ञा देली से माने छिरभिन कले तार पुओ झियो को मारिले तार बलद मेष ओट ए सब मारा गले एते कथा कहला परे मोर सेवक को तू कहूछु आछि कि कोन तुमे ता विरुद्ध रे हस्त दियो देले से तुमको अस्वीकार करिवो से अस्वीकार करला नहीं एबे ता निज शरीर ऊपर तू आक्रमण करिवा को मते कहूछु हे बने प्रभु भक्त लोक मान को प्रभु छाड़ती ना सी आक्रमण करती ना शैतान को अनुमति दियो मारी परिबोनी आ शैतान चाहुतला ए वाक्य अनुसार संपूर्ण मारी दबा पाए जो प्रकार तार पुओ झियो मले तार पशु पल एगुड़े तो मले से प्रकार आईब मध्य मरी जाऊ प्रभु को हाथरू एक कथा से चाहूला किंतु प्रभु ताकू अनुमति देले ना आ नदे कहले तो हाथ रे अछि तू जा ताकू किंतु तार प्राण रक्षा करे कथा कहले ता प्राण रक्षा कर माने ताकू अनुरोध कले प्रभु चाहिए तो निजे अर्थात तू सब करिबू तार प्राण को तू क्षति पहुंचे पारिबू अर्थात जीवन नबू तते आदेश दिया गला प्राण रक्षा कर आ जा जा करबा कथा कर आउ आईबोर अवस्था एते खराब भेला एते खराब भेला जगत रे एते खराब भेला आईबो पुस्तक पढिले आपण जानिबे आउ से सदा प्रभु को विरुद्ध रे कष्ट पाउतला बेले सत कथा गाय कहे ताकि कहवा कथा नुहे किंतु कहिदा मु मां पेटरू मरि जाइतिले भल होइतांता मु एते सरल सिद्ध हेली तथापि मो प्रति एक प्रकार घटु आ एक प्रकार तार अवस्था हला ता स्त्री बंचितिला प्रभु बंचैते ओ झियो कुमार धन संपत्ति नहीं गले घा घाउडा हला लोक माने तुच्छ ताच्छल्य कले किंतु ता स्त्री को बंचैतिले एथि पई आईबो विरुद्ध रे कहबा आईबो को आउ टिके सिद्ध करबा ता स्त्री आसी कोन कहला एते पर्यंत कि सरलता दृढ़ करी धरछ सदा प्रभु को परित्याग कर आ मर ये ताको बुढ़ा स्त्री बोली कहे सठिक जवाब ताको जेते बेले से कष्ट रे तार मित्र माने सांग माने आसी अनेक कथा कहउतंती एपट सेपट आपण देखिबे सेही समय रे आइबो कष्ट तो होउची एपटे मित्र माने मध्ये अभियोग आ अभियोग करू मित्र माने गुटे कथा कहि पकेले ओ कारण रे कि ताहा होउची प्रभु की काहे प्रकार सर्व लोक को दंड दियंती ए कथा रु से कथा कहि पकेला आ से कथा कहिबा समय रे जणे प्रभु भक्त जुबा से आईबो को उत्तर देला आ से आईबो को उत्तर दवा परे परे प्रभु आईबो को कथा कहले इलु कहला 37 पद आपण देखिले 36 अध्याय आ सदा प्रभु कथा कहले जते बेले आईबो निजर भूल बुद्धि पाला हां सत कथा कहले तथापि मु अभियोगपूर्ण कथा गुडी को कहले आ से कहले दुई पदरे मु जाने जे 42 पर्व दुई पद अनंतर आईबो सदा प्रभु को उत्तर दे कहला मु जाने जे तुमे सब करि पारो तुमर कोनोसी संकल्प निवारण करा सब करि पारो प्रभु यीशु सब करि पारନ୍ତି आपन को मते ता प्रलाप करि न लागो
ମାତ୍ର ଆମେ ବାର୍ତ୍ତାଳାପ କରୁ ଏବଂ কথୋପକଥନ କରୁ, ତେବେ ପ୍ରଭୁ ଆସି ଆମ ସାଥିରେ ରହିବେ। ଆମେ ଯୁଆଡ଼େ ଯିବୁ ପ୍ରଭୁ ଆମ ସାଥିରେ ଯିବେ। ଗନ୍ତବ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ଇମାୟୁ ନଗରକୁ ସେମାନେ ପହଞ୍ଚିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏମାନେ ଆନନ୍ଦରେ ଗଲେ, ବୁଝିପାରୁନାହାନ୍ତି ସେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଆର୍ଥରକୁ ଦେଖିବା। କିନ୍ତୁ ସେମାନେ ପ୍ରଭୁ କଥା କହିଲେ, ତାଙ୍କ ସାଥିରେ ଗଲେ, କଥା କହିଲେ, ପରେ ସେମାନେ ବୁଝିଲେ, ସେତିକି ବେଳେ ବୁଝିପାରିଲେ ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନର ସ୍ଥିତି, ବର୍ତ୍ତମାନର ପରିସ୍ଥିତି, ବର୍ତ୍ତମାନର ଘଟଣା, ବର୍ତ୍ତମାନର ଦୁର୍ଘଟଣାକୁ ଆପଣ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ରହି ଯିଏ ତୁମମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଅଛନ୍ତି, ଯଦି 1ରୁ 2 ତୁମେ ଘରେ ଅଛ, ବାର୍ତ୍ତାଳାପ କର, ଆଲୋଚନା କର, ବାଦାନୁବାଦ ହଉ, ନାଇଁ ଏଟା ହେଲେ ହଉ, ଦେଲେ ପ୍ରଭୁ ସାଥିରେ ରହିବେ, ଗନ୍ତବ୍ୟ ସ୍ଥାନକୁ ସଠିକ ଭାବରେ ପହଞ୍ଚାଇବେ, ଆଉ ଆମେ ଜୀବନ ଧନ୍ୟ ହବ, ଆମେ ଆର୍ଥରକୁ ଦେଖିବୁ। ସେମାନେ ସେତିକି ବେଳେ ବୁଝିପାରିଲେ ନାହିଁ, ପରେ ବୁଝିପାରି କହିଲେ ସେ ଯେତେବେଳେ କଥା କହୁଥିଲେ ଆମର ଆତ୍ମା କ'ଣ ଉତ୍ତପ୍ତ ହଉନଥିଲା। ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ, ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ, ଦୟା କରନ୍ତୁ। ଆମେ ଆସୁ ଏ ପ୍ରକାର ଭାବରେ ପଦକ୍ଷେପ ନେଇ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆମ ସାଥିରେ ଆଗମନ କରିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେବା। ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନିମନ୍ତେ ଯେଉଁ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଘଟଣା ସବୁ ହଉଛି, ଆଜ୍ଞା ମୋ ଜୀବନରେ ହଉଛି, ମୋ ସାଙ୍ଗରେ ଯିଏ ରହେ ତାଙ୍କ ଜୀବନରେ ହଉଛି, ଯେଉଁମାନେ ମୋ ସାଙ୍ଗରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତି, ପରାମର୍ଶ ନିଅନ୍ତି, ତାଙ୍କ ଜୀବନରେ ହୁଏ। ଆସୁ ଯଦି ସାଙ୍ଗରେ ଅଛୁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମରେ ବାର୍ତ୍ତାଳାପ କରୁ, কথୋପକଥନ କରୁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମକୁ ଉନ୍ନତ କରୁ, ତେବେ ଆମେ ଆନନ୍ଦିତ ହେବା। ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେ ଶକ୍ତିକୁ ପାଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମକୁ ଉନ୍ନତ ଉଚ୍ଚୀକୃତ କରିବା, ବାର୍ତ୍ତାଳାପ ଏବଂ ବାଦାନୁବାଦରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତିକୁ ଟାଣି ଆଣିବା। ପ୍ରଭୁ ଏହି ଚିନ୍ତାରେ ଆମକୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ।